96 करोड़ हिन्दूर गे ओन्टे केला कोड रई। नम्है जनसंख्या इन्दवा रई, 2011 की सेंसस की हिसाब नू नम्है जनसंख्या 11 से 12 करोड़ रई। दस्तावेज की प्रमाण मल्ला, अनुमानित 15 से 18 करोड़ नाम मना ओंगदत। तो 96 करोड़ हिन्दूर गे ओन्टा कोड, तो 15 करोड़ या 18 करोड़ आदिवासी गे क्या नाम? सरना नम्है जिया जियन, नम्है केसो नू रग रग नू भिंड़चकी रई। अन्नेम होरमा नम्है गोंड़ी धर्म बऊ आलर, भीली धर्म बऊ आलर, नम्है सारी धर्म बऊ आलर, होरमर अपन अपन जो चोखे नू जो मान्यता रई, नामे पिंजनर, अइय्यम होरमर अर्चका रअनर। लेकिन बहुत जिद्दोजहद मनते, मनते, मनते अंतिम धर्म कोड होरमर इच्छा रई। लेकिन जब अलग-अलग नामे तुरु मल ख़क्खरो, तब मजबूरन होरमर झुकरर और झुकरर की अंतिम नू तय नंग्है हूँ जनगणना मंजा। अइय्या हर 10 साल नू जनगणना मनी और हर 10 साल नू भिन्न-भिन्न नामे तुरु जनगणना मंजा। देश आजाद मंजा, देश आजाद मंजका की ख़ोख़ा हूँ नंग्है जनगणना मंजा। देश आजाद मंजका ख़ोख़ा संविधान बंचा और संविधान नंग्है देश नू लागू मंजा। और जब देश नू संविधान लागू मंजा, आ बारी आदिवासियत नम्मन संविधान नू आदिवासी या और इन्द्रिम नामे मल चिच्चर और नमन सूचीबद्ध जो नंजर अइय्या नमन नामे चिच्चर अनुसूचित जनजाति। एकदन नाम एसटी बअदत। तो अनुसूचित जनजाति की नामे तुरु देश आजाद मंजका ख़ोख़ा नम्है जनगणना मंजा और 51 की बाद नू जब भी जनगणना मंजा, नंग्है जो कॉलम रहचा, इसन नंग्है गिनती मना लगिया, आ कॉलमन साजिश की तहत हटाबाचर चिच्चर। ये पहला कारण। दूसरा कारण, नाम इन्ना धर्म कोड होआ गे गोट्टा राजिन ता आदिवासियर संघर्ष नना लगनर। और अइय्या नू हुरमिन ती कोहा रूप या हुरमिन ती मुख्य भूमिका नंग्है झारखंड राजी रई। अइय्या नू नाम कई जनगणना ती नाम नम्है अगुवा बगर गही बाचका तुरु नाम सरना धर्म पूरा ओरे नंजकत। और जनगणना नू जब सरकार गही दस्तावेजन उठार की एरोत होले हर जनगणना नू नम्है कभी 8 लाख, 9 लाख, 10 लाख नम्है जनसंख्या नाम दर्ज नन्ते नन्ते बढ़कर रअदत और लगभग 2011 की जनगणना नू नाम लगभग 50 लाख की भितरे राउंड फिगर नू 50 लाख रअदत। तो 50 लाख नाम सरना धर्म कोड गही नामे तुरु नम्है दर्ज मंजा। और अदी अलावा गोंड़ समुदाय रअनर, गोंड़ जनजाति देश नू 800 ती मइय्याँ जनजाति रअदत नाम। नाम झारखंड नू 32 जनजाति मेना लगदत, लेकिन अक्कुन बढ़ते बढ़ते 34-35 जनजाति मंजर। और देश नू जब नाम एरोत आदिवासियर गही जो जाति होले 800 ती मइय्याँ रअनर। तो ये 800 जनजातिर गही अलग-अलग होरमर धर्म कोड नेआ गे प्रयास नंजर। धर्म कोड मा ख़क्खरना गही दूसरा कारण ईद मंजा। जैसे एन ओन्टा जाति नू बरदन, जैसे नाम कुँड़ुख़र, कुँड़ुख़र नू एरो होले मुख्य रूप नू कोहा भाग नू सरना धर्म नाम बाचकत। दूसरा कम संख्या नू कार्तिक बाबस गही समय नू, रामदयाल बाबस गही समय नू, भिखराम बाबस गही समय नू आर देश नू प्रयास नंजकर रहचर आदि धर्म गही आर प्रचार नंजर। पूरा प्रचार प्रसार पोल्ला मना, लेकिन देश नू ईद प्रचार हल्का फुल्का मंजा और नंग्है कुँड़ुख़ आलर आदि धर्म ही पक्षधर नू रअनर। अन्नेम नम्है गुसन जो मुंडा भइयोर रअनर, आधा मुंडा भइयोर सरना धर्म नू और आधा मुंडा भइयोर बिरसाइत धर्म नू। नम्है मझी नू संथाल भइयोर रअनर, संथाल भइयोर आधा भइयोर सरना धर्म नू, आधा भइयोर सारी धर्म, जो 5 लाख निकचकर रअनर। खाली संथालेर अइय्या रअनर, 5 लाख संथाल भइयोर सारी धर्म बंगाल नू निकचकर रअनर। और आधा संथाल भइयोर बिदिन धर्म बआ लगनर, आधा संथाल भइयोर सफा होड़ बआ लगनर। ये एंग्है ये सब तिंगना गही जो मकसद रई, आद की ये कारण हिके जो नाम धर्म कोड ख़क्खा पोल्ला लगदत। और जब तक नाम ओन्टा नामे तुरु सहमति मल मनदत, चाहे नामे एकदा दिम हो, चाहे सरना नामे हो या गोंडी नामे हो, भीली नामे हो, सारी जतई भी जो, चूँकि 2001 की जनगणना नू नम्है आलर 123 गो धर्म लिखचकर रहचर। 123 गो अलग-अलग धर्म नम्है आलर लिखर की जनगणना नू तइकर रहचर। 2011 की जब जनगणना मंजा, आ बारी 123 ती घटरार की आद 83 गो धर्म लिखचर नम्है आलर। जैसे कुन तिंकन, अधर सरना लिखचर, तधर सारी लिखचर, तधर गोंडी लिखचर, तधर भीली लिखचर, लेकिन बिरसाइत लिखचर, तो इन्ने ननर की 83 तरह के धर्म लिखचर। सरकार होरमर गे चिट्ठी चिआ लगी। 2015 नू नम्है संगठन दिल्ली कालर की जंतर मंतर नू धरना प्रदर्शन नंजा और बाचा, सरकारन बाचा कि एका लेखा भारत देश नू छह समुदाय गे कोड चिच्चका रअदय, अन्ने आदिवासियर गे सरना धर्म कोड चिआ। नम्है संगठन सरकार गे ज्ञापन चिच्चा। तो अजुत किर्रका होआ सरकार गे जुत चिट्ठी बरचा, दू ठो चिट्ठी बरचा, ओन्टा हिंदी नू और ओन्टा अंग्रेजी नू। और आ चिट्ठी तेंगा लगी, ये जो कत्था बआ लगदन इदिन चिट्ठी तेंगा लगी, नीम 2001 की जनगणना नू 123 गो नीम धर्म लिखचकर रअदर। अगर अन्ने परिस्थिति नू एन सरनन मान्यता चिअदन, होले और जो बछरआ लगनर 122 गो, आर हूँ होरमर नेओर, से ले इन्ने लेखा मांगन रोकना चाहिए। ये मांग उचित मल्ला, इन्ने लेखा मांगन रोकना चाहिए। ये सरकार की चिट्ठी बआ लगी। अब गोंड़ भइयोर हूँ आर हूँ नमन एरर की देखा देखी नू आर 10 लाख लिखचर आर गोंड़ी धरम, आर हूँ सरकार नू चिट्ठी लिखचर, आरिन हूँ ई कत्था दिल्ली। अक्कुन आसाम ती नंग्है पड़हा भइयोर रअनर, जैसे पड़हा संचालित नन्नर छत्तीसगढ़ नू, उड़ीसा नू और असम नू, डिब्रूगढ़ साइड नू नंग्है भइयोर पड़हा संचालित नन्नर और आर आदि धरम तुरु आर प्रभावित रअनर। आर भी फिलहाल नू आर सरकार गे धर्म कोड मांग आदि धर्म नेआ गे जब ज्ञापन चिच्चर तो आर गे हूँ चिट्ठी ख़क्खरा। और आ चिट्ठी नू आदिम बआ लगी नीम इन्दा इन्दा धर्म कोड नेआ लगदर, अगर निमा गे आदि धर्म मान्यता चिअदन होले बाकी जो बछरआ लगी आर हूँ होरमर नेओर और इन्ने लेखा मांग उचित मल्लो, इन्ने लेखा मांग रोकना चाहिए, बआ लगी सरकार की चिट्ठी। इत्तु स्पष्ट ये मनी कि नीम अलग-अलग मानिया 96 करोड़ हिंदुर गे ओन्टे केला कोड रई। नम्है जनसंख्या इन्दवारी 2011 की सेंसस की हिसाब नू नम्है जनसंख्या 11 से 12 करोड़ रई। दस्तावेज की हिसाब नू। अक्कुन 21 नू मन्ना रहचा मल मंजा और 21 ती इन्ना 26 चलरआ लगी, जनसंख्या नम्है बढ़ार की अनुमानित, पक्का प्रमाण मल्ला, अनुमानित 15 से 18 करोड़ नाम मना ओंगोत। तो 96 करोड़ हिंदुर गे ओन्टा कोड, तो 15 करोड़ या 18 करोड़ आदिवासी गे कै ठो कोड बनना चाहिए? होरमत नाम तय नना, है ना? सरकार बआ लगी, नीम अलग-अलग नेओर होले, होरमर नेओर होले, चिअना संभव मल्ला। सरकार की इदिम बअना कि नीम ओन्टा नू सहमत मना। और ये ओन्टा नू सहमत मना गे 2015 ती गोट्टा देश नू कुद्दरआ लगी और देश ता आलरिन बातारआ लगी, भाई देश नू स्थिति एन्ने रई। नीम ओन्टा नामे नू सहमति मना। पिटरी अट्टतारआ लगी और आ पिटरी नू होरमर ओक्तार की, ओक्का ले बेड़ा चितारआ लगी और आरिन बातारआ लगी तय नना। तो देश नू लगभग तय नंजर तमाम स्थिति परिस्थिति नू इरते हुए होरमर एकासे नाम सरना नम्है जिया जिया नम्है ख़ेंसो नू रग रग नू भिंजकी रई। अन्नेम होरमा नम्है गोंड़ी धर्म बऊ आलर, भीली धर्म बऊ आलर, नम्है सारी धर्म बऊ आलर, होरमर अपन अपन जो चोखे नू जो मान्यता रई नामे पिंजनर, अइय्यम होरमर अरचका रअनर। लेकिन बहुत जिद्दोजहद मनते, मनते, मनते अंतिम धर्म कोड होरमर इच्छा रई। लेकिन जब अलग-अलग नामे तुरु मल ख़क्खरो, तब मजबूरन होरमर झुकरर और झुकरर की अंतिम नू तय नंजर, तय नंजर एकासे ये जब देश नू जब प्रयास चलआ लगिया, माइक जब ये बहस मना लगिया, नम्है झारखंड ती अगुवर, नम्है अगुवर बआ लगियर, एम सरना हुरमी ती बग्गे लिखचका रअदम, तो सरना ती पूरा देश गे मन्ना चाहिए, ने हूँ मना गे तैयार मल्ला। इस तरह की मुरुख बहस, मुरुख बहस, मंच नू फाइटा फाइटी माइक बच्चा बच्ची मना लगिया। तो अन्नेम चौथा मीटिंग दिल्ली नू बहुत कोहाँ ओन्टा मीटिंग मना लगिया, 2 दिवसीय मीटिंग रहचा। अइय्या शुरू वाला तो काला पोलकन, आखिरी वाला इकला मीटिंग मुंजरा लगिया, अउला अनन फनन नू केरकन चुकी और शुरू ती रातारा लगिया, ये अभियान नू आखिरी वाला कालतारा, प्लेन नू कालतारा और 4 बजे आसपास कत्था उइया गे बेड़ा चिच्चर और दिल्ली नू जो ओन्टा हॉल रई गांधी पीस फाउंडेशन, अइय्या जितई कुर्सी रई, कुर्सी नू खचाखच, कुर्सी की खूँटी नू जो पचरी हेद्दे ते खाली अड्डा रई, अइय्या हूँ खचाखच, अन्नु आलर मडचर, तो हॉल की बाहरी जो खिड़की रई, हुरमी खिड़की नू तीनी रासी लेखा आलर छपतारका रअनर, अउंदा बग्गे आलर। तो 4 बजे आसपास एंगा ले वत्ता चिच्चर और अउला जब केरकन और अउला हूँ एरा लगदन, अउला हूँ तुतुम में आगे ता मीटिंग तो मनम लगिया, अउला हूँ तुतुम में एंगा समझ नू मा बरआ लगी कि इवंदा बग्गे भीड़ नू एन एन्देर कत्थन बओन। एन एंग्है जिया नू घोखआ हेलरकन और बहुत कम समय नू घोखअर की एन बाचकन, भाई, इसन तो होरमर बुद्धिजीवी रअदर, होरमर तो समाज की दिग्गज दिग्गज आलर रअदर, निमन एन्दरा सलाह चिओन, एंगा वक्ता तो नीम चिआ लगदर, एंगा सन कोई अन्य शब्द मल्ला, लेकिन एन इवंदा एंगा अनुभव रई, इसन ओन्टा मन्ना गही कत्था रई। तेन शायद अदिम एन निम्है ती ओन्टा असर नन्दन कि नीम एन ओन्टा नारा लगबआ का लगदर, नीम होरमर नारा लगबआ की। नारा नू साफ चिके, इदिन निम्है ती रिक्वेस्ट रई, एन कोई सलाह चिआ पोल्लोन, जिस तरह की मीटिंग की जो माहौल रई। और एन नारा लगता और एन अंजकन, क्योंकि जितने भी अलग-अलग धर्म बऊ आलर हुसन होरमर हॉल नू रहचर। तेन हुरमी ती मुन्दु सरना धर्म की जय जयकारा नन्ताचकन। आ हॉल नू उक्का आलर सरना धर्म की जय जयकारा ने हूँ मल नंजर। ने नंजा, एका आलत नाम सरना धर्म की नाम गुणगान नन्दत, सरना धर्म नम्है क्षेत्र नू चलरई, आ आलत खाली जय जय नंजका। तो अउंदा को हॉल नू एबसरा केरा, आ आवाज एबसरा केरा। दूसरा नू गोंड़ी धर्म की जय जयकारा नन्ताचकन, चूँकि आर भी 10 लाख लिखचका रअनर। तो जब गोंड़ी धर्म की जय जयकारा नंजकन, तो बाकी जितने भी आलर रअनर, आर होरमर साइलेंट, ने हूँ जय जयकारा नू आवाज मा चिआ लगनर। खाली कुछ आलर रहचर गोंड़ी धर्म बऊर, आर खाली जय जय नन्नर, तो अउंदा को हॉल नू आर हूँ तेभरनर कानर। दूसरा नू 5 लाख लिखचका रअनर सारी धर्म वाला। तो सारी धर्म की जय जयकारा नन्ताचकन, तो आर हूँ दो चार वाला जय जय नंजर, अब कोई पता मा चलरआ। छे सात गो जय जयकारा की बाद नू अंतिम नू एन आदिवासी की जय जयकारा नन्ताचकन। जब आदिवासियत की जय जयकारा मंजा, गोट्टा हॉल इटरना लेखा आवाज बरचा, जितई भी आ हॉल नू उक्का रहचर, होरमा आलर आदिवासी की जयकारा नू संगी चिच्चर और इवंदम बअर की एन माइकन उइयर की एंग्है कत्थन मुंजकन। इत्ते तित्ते ने खेमचा लगी, ने खेक्खा मिलबआ लगी, ने नंबर चिआ लगी, ने नंबर होआ लगी, इन्ने लेखा। तो बहुत आलर बाचर कि ये चीज तो एम मेना बेद्दा लगदम। तो इस्ता लगभग आलर नू समझ नू बरचा कि ओन्टा शब्द रई जो ए मना ओंगी, एकजुट मना ओंगनर आदिवासियत शब्द रई। और इन्ने मला कि अत्तु मंजा केरा, अन्ने भी मला। फिर सरकार की बहुत सारा दस्तावेजन ओत्थरर। पिछला जनगणना नू एन्देर एन्देर शब्द नू नमन अंग्रेज जनगणना नन्ताचकी रहचा, तमाम एविडेंस की साथ नू फिर नम्है समाज नू बरचा। अब एमा नया धर्म कोड मा चाहिए, एमा जो देश आजाद की पहले जो जनगणना मंजकी रहचा, अदिन एमा रिस्टोर मन्ना चाहिए। तैया बहुत बारी अंग्रेजी नू नमन आदिवासी शब्द नू जनगणना मंजकी। तब पूरा देश ई शब्द नू सहमत मंजा। और इन्ने लेखा रई तो विषय तो इन्ना मल्ला चुकी बहुत कोहा विषय के और इन्दा कम चुकी कार्यक्रम हूँ बहुत रई। इसीलिए और ई सब कत्थन छेड़ना मतलब पूरा पूरी क्लियर रहना चाहिए, लेकिन मोटा मोटी देश इन्ने परिस्थिति नू काल लगी रई। जब तक ना धर्म कोड अगर होना रई तो ओन्टा नामे तो चाहे सरना दिन क्यों ना हो, चाहे एकअम शब्द हो, लेकिन दिक्कत एन्दरा मना लगी, एका शब्द नू हूँ, एका आदिवासी हूँ सहमत मल मना लगनर। और तर्क ईरियर, इन्ना नम्है देश नू छे गो कॉलम रई, छे गो धर्म कोड रई, है ना? 1 नंबर नू हिंदू कोड रई, 2 नंबर नू मुसलमान कोड रई, 3 नंबर नू ईसाई कोड रई, सिख कोड, जैन कोड, बौद्ध कोड, छे गो जो कोड रई, धर्म मइय्याँ इन्द्रा एका हूँ कोड मल्ला। हुरमी एकासे कोड ख़क्खरकी रई, समुदाय नू। आदिवासी शब्द एन्दरा हिके, समुदाय हिके। हिंदू शब्द एन्दरा हिके, समुदाय हिके। हिंदू समुदाय, हिंदू कोड। सिख समुदाय, सिख कोड। जैन समुदाय, जैन कोड। ईसाई समुदाय, ईसाई कोड, है ना? मतलब छे गो जो रई हुरमी समुदाय नू कोड रई। तो जब तक नाम आदिवासी समुदाय नू जब तक नाम कोड मल ननोत, तब तक नम्है एकजुटता मन्ना मुश्किल रई। और जब एकजुटता मल मनो, धर्म कोड नू मल ख़क्खरो। ई तो तय रई। दगे कत्था सन्नी नंदरिन अक्कुन नम्है मझी नू जनगणना ओरे मंजा केरा। नमा गे पता रहते, अक्कुन नम्है आर्थिक जनगणना मना लगी, नम्है मझी नू एड़पा गही रायशुमारी मना लगी। इन्ना गे पता रई, अक्कुन नम्है मझी जनगणना मना लगी। बहुत महत्वपूर्ण चीजन तेंगा लगदन। ईद एंगा ले मला, ईद निमा गे तेंगा लगदन, है ना? ईद तो निम्है ख़द्दर गही, निम्है एड़पा गही, निम्है भविष्य गही, निम्है ख़द्दर गही जोड़का रई। इसीलिए कत्थन ध्यान से सुनना।